સમગ્ર દેશમાં ગણેશ ઉત્સવની ઉજવણી કરવામાં આવી રહી છે અને ખાસ વાત કરી આજે ઇન્ડિયા ન્યૂઝની ટીમ સતત તમને વિવિધ ગણેશ મંદિરોમાં લઈ જવાની છે અને માત્ર ગુજરાત જ નહીં પરંતુ સમગ્ર દેશનું સૌથી મોટું ગણેશ મંદિર જે લગભગ એકોતેર ફૂટ લાંબુ છે અને તેની પહોળાઈ લગભગ એકસો ફૂટ છે મિત્રો આમાં લગભગ દસ અલગ અલગ દેશોના ગણેશ પ્રતિમાઓ લગાવવામાં આવે છે મુખ્ય સિદ્ધિ વિનાયક મંદિર પ્રકાશ લાવી એની મૂર્તિ પણ સિદ્ધિ વિનાયકની પ્રતિક્રામક જે મૂર્તિ છે તેમાં મૂકવામાં આવી છે દર્શન કરવા મોટી સંખ્યામાં લોકો આવે છે અને તેમની ખાસ પૂરી થાય છે તેવું તેમનું કહેવું છે प्रतिदिन यहाँ हर मंगलवार जो भी बाधा रख करके जाएगा जो भी भक्त यहाँ दर्शन करने आते हैं उनके मनोकामनाएं पूर्ण होती हैं यहाँ पर तीन भाग विशेष हैं सबसे पहले भगवान गणपति दादा का आप दर्शन कर सकते हैं जो मुंबई में है उससे बड़ी मूर्ति यहाँ पर है दूसरा यहाँ का क्षेत्रफल भी बहुत बड़ा है फिर जब आप दूसरे माले पर आते हैं तो वहाँ रुद्राक्ष का शिवलिंग बनाया गया है जो कि कम से कम एक लाख सवा लाख रुद्राक्षों के द्वारा रुद्राक्ष शिवलिंग और द्वादश ज्योतिर्लिंग का निर्माण किया गया है फिर जब आप पहले वाले पर दर्शन करने आएंगे जो माउंट आबू में माता जी का दर्शन है मा अर्बुदा जी का वह भी यहाँ पर है और सर्वेश्वर महादेव का सबसे ग्राउंड फ्लोर पर उनका दर्शन करने के लिए है तो संक्षिप्त में कहा जाए तो भगवान गणपति दादा के परिवार को यहाँ पर विराजमान किया गया है और यह एशिया के सबसे बड़े गणेशाकार मंदिर जो गणेश आकार का आपको प्रत्यक्ष दिख रहा है इसके अंदर तीन यानी भगवान शिव के परिवार का विराजमान करके और उनकी सारी मनोकामनाएं सभी पूर्ण करते हैं अच्छा बाहर विदेश से भी कितनी अलग अलग मूर्तियाँ यहाँ पर लाई गई हैं बाहर से अलग अलग अष्ट विनायक की मूर्तियाँ यहाँ पर लाई गई हैं अलग अलग जैसे कि जापान देश से अलग लाई गई है बांग्लादेश की मूर्ति अलग है जैसे मूर्ति बांग्लादेश में होगी वही हु बहू मूर्ति यहाँ पर ला करके लाई गई है ताकि आने वाले भक्त सभी दर्शन कर सकें कि, कि किस देश में कैसी प्रतिमा है भगवान गणपति दादा की અત્યારે સમગ્ર દેશની અંદર ગણેશોત્સવનો માહોલ જે છે તે ચાલી રહ્યો છે ત્યારે ઇન્ડિયા ન્યૂઝ ગુજરાતની ટીમ આપને સતત અલગ અલગ જગ્યાના ગણેશ મંદિરોના દર્શન કરાવી રહી છે ત્યારે ઇન્ડિયા ન્યૂઝ ગુજરાતની ટીમ આજે અમદાવાદના નજીક આવેલ મહેમદાવાદના સિદ્ધિ વિનાયક મંદિરના દ્વારે જે છે ઇન્ડિયા ન્યૂઝ ગુજરાતની ટીમ પહોંચી છે આપ જોઈ શકો છો આ એ જ મંદિર છે કે જે અમદાવાદની આસપાસ ગુજરાતમાં નહીં ફક્ત પરંતુ સમગ્ર દેશની અંદર પણ નહીં પરંતુ સમગ્ર એશિયા ની અંદર સૌથી મોટામાં મોટું ગણેશ આકારનું મંદિર જે છે તે તેના તરીકે નોમિનેટ થયેલું છે બે હજાર ત્રેવીસમાં માં તેને ગિનીસ બુક તરફથી રેકોર્ડ પણ જે છે તે આપવામાં આવેલો છે માર્ચ બે હજાર અગિયારમાં એક માર્ચ બે હજાર એકમાં આ મંદિરનું નિર્માણ થયું હતું અને ત્યારથી સતત જે છે તે લોકો વારંવાર લાખોની માત્રામાં આ ભગવાન ગણેશ આકારની આપ જે મૂર્તિ આપ જોઈ શકો છો આ એશિયાનું એક માત્ર એવું મોટું અને મંદિર છે કે જે પર્વત આકારમાં જે છે તે ઓસ્ટ્રેલિયન ટેકનોલોજીના માધ્યમથી જે છે તે બનાવેલું છે આપણી સાથે અત્યારે જે આ ગણેશ આકારનું મંદિર છે તેના આચાર્ય શ્રી જે છે તે પણ આપણી સાથે ઉપસ્થિત છે આપણે તેમની સાથે વાતચીત કરીએ અને જાણવાનો પ્રયત્ન કરીએ શું નામ છે આપનું મારું નામ શાસ્ત્રી સૂર્યપ્રકાશ મિશ્ર છે અચ્છા કેટલા સમયથી આ મંદિર બનેલું છે દસ વર્ષ થઈ ગયું છે આ મંદિર બનવું છે અચ્છા મંદિરની વિશેષતાઓની વાત કરીએ તો શું છે मंदिर की विशेषता में अगर देखने जाते हैं तो यहाँ पर भगवान श्री सिद्धि विनायक जो दक्षिणावर्ती यहाँ पर मूर्ति है और ये जो मुंबई में गणपति दादा की मूर्ति स्थापित है वहाँ से तीन इंच बड़ी हुई मूर्ति है और यहाँ का क्षेत्रफल भी बहुत बड़ा है गणपति दादा की कृपा है कि यहाँ पर जो कोई भी बाधा रखते हैं किसी भी इच्छा को व्यक्त करते हैं वह इच्छा भगवान पूरी करते हैं ज़्यादातर यहाँ मंगलवार की बहुत अधिक मान्यता है मंगलवार को जो भी भक्त यहाँ पर आते हैं दर्शन करने उनकी मनोकामना भगवान अवश्य पूर्ण करते हैं अच्छा कितने लोग यहाँ पर दर्शन करने के लिए जाहिर राजाओं के दिन में आते हैं साथ ही ये गणेश महोत्सव चल रहा है इसके दोनों मान गणेश महोत्सव के तो प्रतिदिन अभी दस के दसों दिन यहाँ पर कम से कम पचास हज़ार के ऊपर पब्लिक रहेगी प्रतिदिन की और जिस दिन छुट्टी रहेगी या अवकाश रहेगा उस दिन तो फिर क्या कहना ही है पब्लिक बहुत ही ज़्यादा रहती है भीड़ यहाँ पर यानी कि ये भगवान गणेश जी की जो मूर्ति आप देख रहे हैं जो हमारे समक्ष जो आ, आ, है आप देख रहे हैं इकहत्तर फुट जो इसकी जो ऊंचाई है और साथ ही साथ 120 सौ किलोमीटर 120 फुट का जो इसका विस्तार है नीचे का जो बेस है उसके हिसाब से ये गणपति मंदिर जो है वो यहाँ पर बनाया गया है काफ़ी भारी तादाद में लोग यहाँ पर चौथ का दिन हो या चाहे मंगलवार का दिन हो पूनम का दिन हो लोग यहाँ पर छुट्टियों के दिन में भी प्रवासन के लिए यहाँ पर आते हैं गणपति भगवान